जोहार, मैं सूरज उरांव और रौरी मान देखा थे जोहार डुआर्स। आज हमें उपस्थित है क्रांति ब्लॉक कर कैलाशपुर चा बागान में, जहाँ के देखा मिल जे काली पूजा उपलक्ष्य में एक काली पूजा कर मेला लगल जाए है। तो ये अगर जो पूजा कमेटी मन है से उ मन से दो एक तो बात जाने कर कोशिश करब, तो रौरे मन बनल रहा जोहार डुआर्स के साथ। हम इनकर कैलाशपुर है के कैलाशपुर में हार लेबर से 50-50 रुपये करके काइठिन। हमें तो बाहर तो जा नहीं सकिन। हमें यहाँ बगान में थोड़े उत्सव करे के लिए कई दिन 50 रुपये करके कई दिन सब हार प्रत्येक लेबर के में काइठिन। तो से मन से उत्सव लोग कल डुआर्स में देखिन, माने सब जगह मेला होएला। हम इनकर हियाँ कर मेला होए के थोड़ा असुविधा होएल, तो ई बेर से हम थोड़े नया करके कोनो स्विच करे के छोटे बड़ो मेला लगेल, बहुत खुशी लगेल। आदमी मने आवत है, एखन जात है, दिख दिखा के बहुत अच्छा लगेल आदमी उनके दिख दिख। तो मैं कहूँ ये ऐसे उत्सव करते जाओ, आने वाला दिन ले और करो ये उत्सव के और आदमी माने 10 आदमी देखो, ये माने अच्छा सुजुग। सर, रौरे कर परिचय? मैं प्रदीप उरांव, ये मोर भाई एक जसबीर उरांव। सबसे पहले तो सबके जय जोहार। तो ये मेला चले गए बहुत ही बढ़िया रूप से लगे, काहे कि हमार बागान कैसन जगह में है कि नहीं, तो माने बाहर नीचे नहीं सके ना और ये मेला का आनंद उठा नहीं सके ना। तो यहाँ कर जे माने ये पूजा कर जे कमेटी है से बहुत बहुत धन्यवाद देना चाहिए और साथ ही जोहार डुआर्स के धन्यवाद देना चाहिए जे माने कि ये मेला का कवरेज करा था। और जो हम कर जे यहाँ खास करके तो ज़्यादातर आदिवासी रहे ना और हम जगह उतना माने कि इनकम ना के जे हम दूसरा जगह जाए कि माने कि हम मंडा देख सकेल के मेला का आनंद उठा सकेला। तो बहुत ही बढ़िया यहाँ कर जे ऑर्गेनाइज कमेटी के धन्यवाद देना चाहूँगा। और एक बेर जे मेला का लगा है, छोटे से नहीं लगा है लेकिन बहुत बढ़िया लगा है, काले कि यहाँ जुआ मन भी हो सके मैंने बाहर जाके मेला कर आनंद उठा नहीं सके ना। हम जगह उतना पैसा ना के जे हम जलपाईगुड़ी जाके एक मैंने मंडप देख सकेल कि मालबाजार जाके देख सकेला। तो हम लगे ये बहुत खुशी है कि हमारे माठ में मेला लगी है। अच्छा, यहाँ जे आम पब्लिक मन घुरो था, उ मन के काम मैसेज देना चाहो? उ मन के एम से तो चाहोन कि माने कि मेला के शांति ढंग से ही मनाई चाहिए और घूमे के चाहिए, जैसे कि अगर कोनो एक्चुअली ऐसे परिस्थिति नहीं चाहिए जैसे माने कि और दूसरा दिन मेला तो बांधो जितना भी हम पब्लिक है सके वही मन का कि माने कि मेला के अच्छा ढंग से अच्छा रीति से घुमा, अपन फैमिली के लिए घुमा चाहे तो माने कि बढ़िया से चली, जितना भी दुकानदार है सबका से अच्छा व्यवहार करा। कल वो मन भी এটা उम्मीद करके हुई नहीं हमें मेला लगे, तो इतने का मैं। रौरे कर परिचय? मोर नाम है रामू राम, मैं कैलाशपुर कर बासिंदा है को। ये पूजा देख हमें ऐसे एरिया में रहें, रिमोट एरिया में, जहाँ बच्चा साहब चाहे बड़का कोई भी बाहर जाए के इंजॉय कर नहीं सकें पूजा, क्योंकि हम इनका फॉरेस्ट एरिया पार पड़े। तो इस खुशी में इतना अच्छा यहाँ का जो कैलाशपुर कमेटी चाहे पूरा सदस्य इतना अच्छा पूजा कर रहा, एक लगे सबके धन्यवाद देवा थी। और जितना बच्चा चाहे बड़का सब इंजॉय कर था हम, इससे अच्छा का का हुआ तो बहुत अच्छा है। हैप्पी दिवाली सबको। हैप्पी दिवाली। काली पूजा। का कहे लगा मैंने अच्छा लगा थे मेला ठू, इतना सुंदर मेला लाई है हम इनकर कैलाशपुर में और का कहा सब एंजॉय करा था और गांव में मेला नहीं सबके अच्छा लागेला, हम सब आही। आज ये मेला लाई है, आम पब्लिक के काम मैसेज देना चाहो? पब्लिक के मैसेज सर का दो, अब हम अपना गांव में मेला लाई है, सब हरे हियाँ एंजॉय करा थी, दूसरा बटे तो नहीं जाते हैं, छो पुता सब एंजॉय करा थी, हम इनके भी अच्छा लगा थे। रौरा का परिचय? मोर नाम अनीता उरांव, मैं कैलाशपुर का रहता। मेरा तो हमनी के हर साल हमनी कॉमोडिटी से लगाई ना और कंपनी के जरिया से कही के हमनी सबका लेबर कर पैसा उठाए के कटुआए के मेला लगाई ना। जे मेला हमनी के कार्तिक में घरे घरे पूजा होवे, लेकिन एक तो माठ में सबकर मिल के जो पूजा होवेला, एक तो उत्साह अच्छा होवेला, सबका एनर्जी जागेला। एक है कि चाहना हर साल इसने हुई अच्छा चलते रही। तो का नाम? हमनी के मोहन उरांव, कैलाशपुर डांगालाइन। आज कैलाशपुर में जो मेला तो हुआ थे नहीं घर में हमने के बहुत एंजॉय लगाते हैं। हम जैसे कि अपने गांव घर में पूजा उजा कर के नहीं सांझ घरी सुबह खाना उना खाए के मेला में घूमे का भी, हाँ, छुआ पुता ली के तो बहुत ही गर्व महसूस होल कि हमने घर बगान में ये चीज़ तो अच्छा लगेला और का तो जीवन लकड़ा।